और बांतर देखियो चेंज पहले मैं तने भो आ तू आव तू कहे भागल फिरता रू जगह दे दिलो कम 1000 रुपया जाओ ओ रूपा ओंगे ओंगे गरम भइल बा कैसे तोहके देखाई ओंगे ओंगे गरम भइल बा कैसे तोहके देखाई मूड हमार बिगाड़ देल बालू दुनू रसगुल्ला दिखाई मूड हमार बिगाड़ देल बालू दुनू एथिया दिखाई दूर मत भागो है ना वो लगे आओ हम लंगड़ा भी बानी हमरा लगे आके व्यवस्था टंच करे का पड़ेला भागो ना दूर तू करे जा छछना के तनी ढोढ़ी देखा के ए गोरी तनी कमर हिला के भागो ना दूर तू करे जा छछना के तनी ढोढ़ी देखा के ए गोरी तनी कमर हिला के पीछे पीछे है नचनिया ऐसा न चाही लंगड़ आदमी के मेहरारू ऐसा न चाही लंगड़ आदमी से कोनो काम होई वो चुपचाप बोझा लेके खड़ा बड़े अपन दौरी को दे बैठा तुर दी हमरा कोनो दौरे लायक बानी हमरा अस्थिरे सब काम करी ले कितना खड़ा होके खाली गनई गाई ले ना तो सारा काम बैठल है कबो कबो तो तकिया लगाओ के पड़ जाला हां कितना नचने लोग के मुंह पर हंसी नहीं है देखा तो और बा देर न करो अनेरो में गोरी नियरा हमरा आया